बार बार धन्यवाद किया जाता, धन्यवाद। बस ये देखे वकील भाई, इनकी भी ड्रेस गजब है, काली ड्रेस पहनते हैं, टाई लाते हैं सब। ये बगैर टाई के अलाउ नहीं है कोर्ट में जाना। ये पूरी ड्रेस मेरा देख, मैं एक वकील का ब्याह अर बरात चली गई, तब सारे वकील उड़े, वो टाई ला रे, कोट पैंट काली, अर एक बुढ़िया के कहती है, "ए बेबे, नाइया का बरात कसूती आई बेबे, ए बेबे, नाइया का बरात कसूती आई।" दो तीन में कह लीजिए, एक वकील बोला, "क्या बकवास कर रही है? हम नाई दिखाई देते हैं? नाई हम?" न्यू बोली, "अरे नाई नहीं तुम एक ना, फिर भाई नाई ना हो तो ये उस्तरे पहनान के क्यों घाल रहे हो गल में?" बोला, तो ये हरियाणा प्रदेश है, चूकता नहीं है। बहुत बहुत धन्यवाद। कैसे? देख ले भाई, न्यू कह निरी इकट्ठी कर रहा था, दारू भी, बीयर भी, बीड़ी भी। देख ले रे, दो बोतल मिल्या करती, एक ना ओ पी जानता, एक ना यो पी जानता। दोनों भाई पी जानते, हम तो धोरे चला रहे हैं। और फिर एक और बात ना, एक है ना, एक सारे गाम का जिम्मेदार था। अर वो था अच्छा आदमी, पूरे गाम के जीमता। उसका भाई न्यू कहण लग रहा, "अरे, अरे, अरे, तने शर्म आवे, अरे ओ, तने शर्म आवे, तो मेरे यार सारी जातियां के जीमे, शर्म आवे?" ओ न्यू बोला, "ओए, तुम बोल बाला रह जा, मेरा सलीका देख, मुझे सारा गाम बुलाता है, तेरे को पड़ोसी नहीं बुला रहे। इसा काम हो जा, म्हारा सलीका देख, रणबीर कित कित का सामान ले आए।" अरे भाई बात सुन रहे, घणे नकल मारे तो ही सरपंची में बड़ा पाधरा हो जा, ना तो देख ले कोडा करके ऊपर बैठ जाऊंगा। चल जा, जनता सही ना भाई, वो तो भाई म्हारा मासा जी है, इसको हम कुछ भी नहीं कह सकते, मेरे से 4 साल बड़ा है। अर भाई, मैं तो न्यू सोचूं, खरीबी 23 का नंबर आ रहा है और तो सारे हो लिए। म्हारा तो बड्डेपण में नंबर जब आओगा, जब हे परमात्मा इन्ने भी ठा ले ना। न्यू नी कहता मैं परमात्मा दे सीधी। ओ एक न्यू कदा घूंट मारा, ए भगवान, ए भगवान, दुखी हो लिया इस जीवन तै, ठा ले। फेर कह दी, हे भगवान, इस जीवन तै दुखी हो लिए, ठा ले। तीन बै कह दी। एकदम यमराज खड़ा हो गया, लो, चल, चल, चलो, चलो। लखाया, ओहो, ये तो सच्चे आ गया। न्यू बोला, अच्छा जी, गरीब आदमी झूठ भी नहीं बोल सकता। तो भाई यो सोचा हो है, दूसरी कली में क्या दर्शा बोला? अरे कहे सुन के रमन कोना सखी साथ कीजो सै, हंसी ठल्ला जरूर करेंगी, मेरा ना क्या है मो सै। ऐकी बैकी बादल कर जा, भरया गात में छो सै। ससुराल जमाई बाण के भाई, घणा डटना नया चाहो सै। और न्यू कहेंगे कि मुकाम करे न, क्यों रे खाट तोड़ता ठली। सुरेश भाई साहब पार्टी का मान सम्मान करते हैं, 100 रुपये सियाराम जी पार्टी का मान सम्मान करते हैं, 100 रुपये संजय शर्मा जी पार्टी का सम्मान करते हैं और 100 रुपये रह गए, 100 रुपये सुनील पांचाल मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। आओ। के धरया इन बातां में भाई, के धरया इन बातां में? तुम भी म्हारे ऊपर बैठ के तो फिर अंतर रहे कोई नहीं। हाँ, इब तक के छेड़े है यो, घड़ी घड़ी में जाण दे, के धरया इन बातां में। ना फिर वाए बनेगी, वाए काटड़ी कंधे पे घड़ी घड़ी में चढ़ जाए। भाज भाज। दो एक मुंह में मार के डगा भी दी, फिर आ ली। और भाज भाज ऊपर चढ़ना। फिर छो उठा के दा लखाया, कड़वे ने बोला, "इब तो लाड मारी है, और जब मैं चढ़ूंगा, जब देख के मैं कमल।" हेलो, हाँ तो काम हाँ काट ले। हाँ, के धरया इन बातां में भाई। और फिर न्यू कहण लग गया राजा, राणी तू न्यू कह ना के इकलौता पुत्र है, उस भगवान का ध्यान धर, अगर भाग में होगा तो यो काम फेर हो जाएगा, पर इसने नहीं छोड़ूंगा। कैसे? क्या कहा राजा ने? हे रे कत्ल करण की मैं टाल करूँ ना, ना बकता गाली इस जन्म जति की। तब ना भाई स्वाद न तोड़ो। हेलो, हाँ, न्यू बदला सही ला दे भाई, बुढ़ापे में ही शायद जी करे है। एक आधी बस स्वाद आओ ना हो, जब तू तोड़ दे है यार को बात। कैसे? क्या कहा? हे रे कत्ल करण की टाल करूँ ना, ना बकता गाली इस जन्म जति की। चाल आज मन्ने खुद देखी भारी। अरे के थूके संसार बात जे आसिया में टाली। अरे कड़े रहेगा बाग रूख ने जब खुद काटे माली। कड़े रहेगा। तेरे वो होगा कर्म में बेटे आली रे, होगा कर्म में बेटे आली, तन्ने ईश्वर फेर करे। ये भाई पांचाल साहब और 100 रुपये से मान सम्मान करते हैं। भाई वकील साहब और 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद। अरे भाई, तू बड़ा सुथरा बोल राकेश, तेरी काली जीभ है। आज इसी बात नहीं कहा करते किसी का घर बिगड़े। अब तेरा नंबर आ रहा है, बेरा लग गया इस बात का भाई, किसी ने बेरा है, किसका आ जा नंबर? नंबर का ना बेरा लाडले। हाँ, न्यू नहीं बेरा अल्टरनेटर पर कौन सा धड़कता पावा है, कुछ नहीं बेरा। न्यू नहीं कहा करते देखे, अर जो उम्र के हिसाब तै आओ तो मेरे तो बड्डे दो तीन और रह रहे हैं गावणिया। यानी तू इब म्हारा नंबर मत कह दे। हाँ। वाह भाई वाह, ये मतलब बाली मेरे तै बड्डा रहा है, रमेश मेरे तै बड्डा रहा है। इसने तो मेरी 9 नंबर पे बेड पे खाट बिठा दिया मैं तो। 9 नंबर पे गया, वाह बन गई और 9 नंबर पे बैठा क्यूकर? एक बूढ़ा बीमार हो गया, 9 नंबर बेड थ्या गया उसने। बेड नंबर 9 थ्याया, बैठा उकड़ू बेड पे। अर उका पोता गया, बोल्या, "दादा, के ब्योंत सै?" बोल्या, "हरामजादे, के ब्योंत बताऊं, चैनिया में खाट घल रही है।" बोल्या, "क्यूकर?" "अक यो काल तो यो 8 आला मरया था, आज यो 10 आला मर लिया, मैं तो में मेरे ते चाला आ रहा हूँ। तो मेरी 9 नंबर पर मत घाल, इब तो बहुत देश बचा होया है भाई।" हाँ। ये मंजीत फौजी देवसर से 100 रुपए और मान सम्मान करते, बार बार धन्यवाद, धन्यवाद। चाला हो गया वो रणबीर का, तो जाडला चढ़ गया, कदे मरे सा। अरे ऐसा ना है, मतलब हंसी मजाक काम कर रहा हूँ, कह रहे हैं गरीब आदमी झूठ भी नहीं बोल सकता। तो भाई क्यों इतनी काहली मान गया? इब तो परमात्मा करे तू घणी लांबी उम्र हो, इस तो पाछे मरे। परमात्मा तो, ए परमात्मा सारे अच्छी डाल रहे हैं। ये मजाक का ही बात है, रणबीर क्यों 9 नंबर पै जा है? हाँ, ये ऐसी बात नहीं है, ये तो आपस में चल रहे हैं। देखे, इन लोगों का प्यार प्रेम है, जहाँ तक देख कितने कितने दिन पाछे मिला जुला जा है, तो सारे हरियाणे में घूमना है। और परमात्मा करे भाई सारा की लंबी उम्र हो, हम थोड़ा ना, पर मजाक की बात है, मजाक करते रहते हैं, करना भी पड़े है ना। मरे तो ना करा तो ये क्यूकर हंसेंगे? अरे सारे इसी ज्ञान की कब्जी करेंगे तो ये न्यू मान जाएंगे जणो सतरमी में बैठे हैं। हंसण का यार, हंस लो। एक आधा सारा दिन चलेगा, इब ताईं नहीं हंस लिया है। मैं देखो हूँ एक बार तो मका हंस लिया तो बढ़िया है, पर हंसता ही कोन्या। हंस ले तू भी। के तो दो ब्याह करवा रहा है के? एक बोला, "भाई, न्यू क्यूकर बेरा लाग गया, यू ब्याह करवा रहा है कि ना करवा रहा है?" बोला, "बेरा लाग जा।" बोला, "क्यां ताईं?" "जो करवा रहा है ना, उसका मुंह लटक्या ओड़ पाओगा।" तो ना मेरे यार, ठा ले सारी रात, सारा दिन हो गया, ठा ले ऊपरा ने मुंह। करड़ा ही डर रहा है भाई। मोबाइल में बंद कर दे, ठीक हो जाएगा। तीसरी कली में क्या दर्शा पंडित जी ने, क्या कहा भला? ए रे न्यून पड़ूं त झरा दिखे, न्यून पड़ूं त कुआ। मेरी सासू न्यू कहेगी जमाई मिल्या भाग का मुआ। बागां में विश्राम करेगा बागां आला सुआ। नगरी आले ताने देंगे क्यों खेल्या था जुआ। अर चौगरदे के बोली मारे, मेरा छोटी बड्डी साली, बुरा कहे कोई। मैं तो न्यू डरया कोन्या भाई, पर सांझ जब का खड़्या है, जब का मरने की बात कर रहा और कोई बात नहीं कर ली है तने। फलाना मर जाओ, ढकड़ा मर जाओ, और उन्हें कहा भाई घणे दिन गाओगे, फिर ये मरे जाएंगे, गाओगा के घंटा, तू फिर के रह जाएगा बता भाई। आज दुनिया ये तो सुनने वाले। इनने मारण लाग रहा लाडले। फिर बता भाई, कितने सुनाओगे? ये जिसे भी है ना, जिसे भी है, हमारे लिए तो भगवान का रूप सै। देखे, वक्ता के लिए श्रोता जो भगवान होते हैं। बावळे, इन मार के के काटेगा? इनकी तो लंबी उम्र दे, जब हमारा फायदा है। हाँ, जब तो शुरुआत करी है, इससे काम का लाग रहा है। मगा तू जब वो री बाप ने कहना, भगवान आ गया था, वो जो धर्मराज आ गया था, सुन के आ गया था रे, जब के करेगा? हाँ, फिर बोलना मानना, झूठ बोल लेते भी, ले जा, देख लिए। हाँ, तो आखिर में ने बोला, रानी, एक घूंट दो और भगवान में ध्यान लगा। ये झाल को डाट, जो ये मोह की झाल उठी हुई है, और जल्लादों को बुलाता कि आओ भाई, अपना काम शुरू करो। कैसे? क्या कहा राजा ने आखिर में? हाँ। हे रे आओ जल्लादो रे घात लियो, जो तेग थारे रण की, मत ना करियो दया देख के काया कंचन की। अरे चंद्र रानी जान नहीं इसके मूर्खपण की। इब लगा भजन में ध्यान, डाट झाल जो उठे तेरे तन की। धन की, यो लक्ष्मी चंद ज्ञान के धन की रे, चंद ज्ञान के धन की, लोगो रोज बखेर करे। और ये हमारे लिए आदरणीय गुरु मूर्ति महादेव नाथ बिचपड़ी डेरे से 200 रुपए से बच्चों को आशीर्वाद देते हैं। धन्यवाद किया जाए, धन्यवाद। मेरे भाई संजय शर्मा और 100 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये मेरे भाई हमारे गुआंढी हैं, धर्मदत्त जारही गांव से हैं, प्रेमी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। एक बनिया की दुकान में मूसी बड़ गई और उसने कई डिब्बे काट दिए, किते भुजिया दाल काट दी, किते भुगड़िया का काट दिया, किते बर्फियां काट दिया। बनिया परेशान हो गया, न्यू बोला, "ऐड़ मेरे ससुरे की फंस गई तो देख लूंगा।" तड़के तड़क दुकान खोली, वा गिंडवे तले दब री, साइड देने लाला जी ने न्यू दाब ली। दाब कर उसकी मुंडी पकड़ ली, मुंडी पर मोटा पेन हो इंदुरा, और पेन काढ कर मुंडी पर न्यू मारण लगा, सारी भुजिया खा गई, सारे बिस्कुट खा गई, सारे डिब्बे फाड़े, तीन मार दी। तीन मारे पाछे तो उसकी होगी वो ले, वो तले छोड़ दी, चल लिए ना मरगी। न्यू बोली लाला जी कहना, "मेरी ससुरिया की, ओलाने, ओलाने मर ली।" तो भाई, यो ऐसा सौदा हुआ है। मैं जती मर्द तू रसती बीर या रखनी जात में से। इंद्रावती और इंद्रसेन भी रखने साथ में से। दोनों बिन रखे करब में करी खुभातन से। लखमी चंद सतगुरु की सेवा करी दिन रात मन से। और घणा रंज मन्ने न्यू दमयंती, तो जीत देवता ब्याली।